बस गा, हम लसका गेन भाई। ओए संगीता। हाँ, बोलो मेरे राजा। क्या बात है यार, आज साड़ी लगा कर आई है? आज अपने गांव की मंडई थी ना। हाँ। इसलिए आज पहली बार साड़ी लगाई हूँ राजा। वो संगीता। हाँ। मैं रे तेरे को पहले बार देख रहा हूँ रानी साड़ी में। ऐसा? वो भी दूर से देख रहा हूँ, पीछे से देख रहा हूँ, उसके बाद भी इतने प्यारे लग रहे हो कि बताऊँ क्या। ऐसा क्या? संगीता। हाँ। मैं सोचता हूँ जी, तुमको तुम्हारे चेहरे सहित सामने से देखो तो कितने सुंदर लगोगे। ओहो, आप मेरा चेहरा देखना चाहते हैं? हाँ जी। पर अपन चेहरा देखाय से पहिली ना, तोला अपन आँखी बंद करे ल पड़ही। अरे रे, आंख बंद करूंगा तो कैसे देख पाऊंगा जी? मैं आपके लिए तोहफा लाई हूँ ना राजा। वो तोहफा लेकर आई है? हाँ। और तोहफा देने शर्मा रही है। हाँ। अरे संगीता। हाँ। और कैसे रे, तेरा आवाज बिल्कुल मोटा मोटा सा लग रहा है। ओहो, आज अम्मट सा खाई थी ना। संगीता। हाँ। चलो ठीक है जी, मैं आंख बंद कर लिया। और जब तक मैं आंखें खोलने के लिए ना कहूँ ना, हाँ। तब तक आंखें मत खोलना, हाँ। हाँ। वरना हम रूठ जाएंगे। अरे। तोर घर ला लीपहूँ रे गोबर में। सुनत हस राजा? हाँ संगीता। जब से मोला तोर से मया होहे ना, हाँ रानी। ना मोला भूखू लागे, हाँ। ना मोला प्यासू लागे। हाँ। खाना खाथों ना राजा, हाँ संगीता। ते मोला तोर याद आथे। हाँ। पानी पीथों ना, त पानी में तोर परछाई नजर आथे। हाँ संगीता। I love you Ghondu फुटू। सुनत हस राजा? हाँ संगीता। मैं सोचथों तोला तोहफा दे देतेंव का? अरे दे दो रानी, दे दो, क्यों इतना टाइम कर रहे हो यार? तो क्या ऐसी बैठे बैठे दूँ राजा? ये बताओ, तुमको कैसे वाला अच्छा लगता है? हमें तो खड़ा खड़ा अच्छा लगता है। अरे दे दो यार। दे दूं? आप कहीं बुरा तो नहीं मानोगे ना? बिल्कुल नहीं। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। दे दूं? दे दो। अतिक पन टूरा जात ला नी जाने। हत रे भुड़वा। इसी को कहते हैं यार, लव इन ब्लाइंड। लोग प्यार में अंधे होते हैं। हाँ, इही ल कथे मोहब्बत के कन मा कीरा। कसम यार, मैं तो संगीता के प्यार में इतना पागल हो गया हूँ, इतना दीवाना हो गया हूँ, जो कि एक लड़का और एक लड़की को नहीं पहचान पा रहा हूँ। आज तो मैंने इस गांव में इस लड़के के साथ धोखा खाया, पता नहीं कल किसी और गांव पे जाऊं और किसी और के साथ धोखा खाऊं तो मेरा क्या होगा। तेरा क्या होगा? तोर कहीं नहीं बाँची। लेकिन नहीं यार, हमने संगीता से ऐसा कोई मजाक नहीं किया है। संगीता को तो सच्चा दिल से चाहा है। कहते हैं ना, अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं। अरे बादल इतने खुशनसीब है जो दूर रहकर भी धरती पर बरसते हैं। पर हम इतने बदनसीब हैं यार, जो पास रहकर भी मिलने को तरसते हैं। हाँ, संगीता नहीं दिखे तहन कुकुर असन भूंकते हैं का? एक बार इस दर्द भरे दिल की आवाज लगाकर देखूं, पगली सुने तो जरूर आएगी। हाँ, कोटकोटा ले बेटा, कोटकोटा ले, कोटकोटा ले, कोटकोटा ले। प्यार झूठा सही, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, ओ, प्यार झूठा सही, दुनिया को दिखाने आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। तुमसे कहती थी मैं जान भी दे दूंगी तुझे, जाने क्या चीज है ईमान भी दे दूंगी तुझे। तुमसे कहती थी मैं जान भी दे दूंगी तुझे, जाने क्या चीज है ईमान भी दे दूंगी तुझे। इससे पहले कि जहाँ दिल का तमाशा देखे, एक पल के लिए आजा कि जमाना देखे। इश्क क्या है, ओ, इश्क क्या है ये जमाने को बता दे आजा। संगीता, अगर ये मनोज के आवाज ला सुनत होबे तो आ जा रानी। ये मनोज तोर बिगर नइ जी सके संगीता। तू किसी और से मिलने के बहाने आजा। किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही, ओ, प्यार झूठा सही, दुनिया को दिखा दे आजा। किसी और से मिलने के बहाने आजा। किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। बैरी मन हा तोर अगोरा देखे आस लगाए। संगी जहुरे आहा हाँसी ठिठोली हा रास न आए। तुझको पुकारे मेरा प्यार, आजा तू तो बसा है मेरी सांस में। तुझको पुकारे मेरा प्यार। हेलो मनोज, हेलो मनोज। देखे, देखे नहीं, मैं सुने रहेंव लोग प्यार में अंधा होथे, साले भैरा हो गे। हेलो मनोज। का हेलो लगा है? तोर हेलो हेलो कहई के मारे पूरा सनौद गांव हल गे। ठीक हो गे, आइट साइड के गांव बांच गे। मनोज, का ते मोर से नाराज हस मनोज? हाँ, नाराज हों, नाराज हों। तोर कारण कतका बड़े धोखा खाय हों मालूम हे? कतका बड़े धोखा? तो? अइसे कोन से धोखा खाय हस मनोज? अरे बतलाहूं तो यकीन भी नहीं करबे संगीता। हाँ। हाँ, ये जो रास्ता में जो बड़े वाले बाहरा हे, पुलिया वाले देखे हस? हाँ, ओला तो देखे हों। जहाँ चना बोआ हे, चना काटे के लिए खो गे हे। हाँ। हाँ, वही जगह की बात हे। एक लड़का सेम टू सेम तोर जइसे साड़ी पहने रहिस संगीता। मोर जइसे साड़ी पहने रहिस? हाँ, वो लड़का ला संगीता अइसे करके बोलेंव ना। हाँ। तो का अइसे करके बोलिस? वो लड़का के साथ वो बाहरा के चना में इतना बमचिक बमचिक नाचन, पूरा चना मिंजा गे। बस बोरा धर के आना हे, अउ दाना ल डोहारना हे। संगीता। हाँ मनोज। मैं तो तोर प्यार में इतना पागल हो गे हों, इतना दीवाना हो गे हों रानी, हाँ। जो कि एक लड़का और एक लड़की नहीं पहचान पात हों। जगह जगह में धक्का खात हों, जगह जगह में धोखा खात हों। अइसन धक्का और धोखा कब तक खात रहूं यार? संगीता। हाँ मनोज। ये बता, मैं तोला पैसा मंगाय रहेंव, पैसा लाय हस? मनोज, ते पैसा के बारे में पूछेस मनोज? हाँ। मनोज, पैसा तो लाय हों मनोज। सच में? हाँ। कतना लाय हस? मनोज, पूरा 50,000। कतना? 50,000। 50,000? हाँ, फोकट के तो हे, 50,000। साले हार्ट अटैक में मर जाबे। संगीता। हाँ मनोज। 50,000 रुपया बहुत होथे रानी। हाँ जी। अउ देख, अभी में ना हम दोनों कोई ला कोई नहीं देखत हे। हाँ? हाँ, हमन तो सब अंधरा हवन। संगीता। हाँ? वो देख, बस भी आवत हे। हाँ। हव, मोरे कंपनी के, चलो टिकट नहीं लागे। संगीता। हाँ मनोज। चल, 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 निकल पड़थन, चल। चल, चल, चल। चलो, चलो, टिकट तो मैं ही कटाहूँ। देखे, मैं सुने रहेंव कि प्यार में बहुत ताकत होथे। सच में देखे ल मिल गे यार कि प्यार में बहुत ताकत होथे। यार टूरा टूरी ल धर के भागत हे, ना टूरा कर घर हे, ना द्वार हे, ना खेत हे, ना खार हे, कहाँ रही, कैसे जीही, कोई ठिकाना नहीं। लेकिन प्यार में बहुत ताकत हे। काली टूरा करा चप्पल पहने का औकात नहीं रिहिसे। अब जब ले टूरी के चक्कर में आय, साले टापो टाप बदल गे हे। काली टूटहा चप्पल पहने का औकात नहीं रिहिसे। अउ आज देख, नवा नवा जूता। काली चिरहा चड्डा ले का औकात नहीं रिहिसे, आज नवा नवा जींस। काली 5 रुपया के करधन पहने का औकात नहीं रिहिसे, आज नवा नवा बेल्ट, नवा नवा जैकेट, नवा नवा चश्मा, नवा नवा टोपी। अउ देखबे साले चड्डी घलो नहीं पहरे होही। मैं तो ओ कथों रे। अरे चल ना यार। चल, चल। इतना ताकत होथे प्यार में। संगीता। हाँ मनोज। जाय बर जात हन रानी। हाँ जी। लेकिन मोर मन में एक ठन बात ख्याल आवत हे। ऐसे तोर मन में का बात ख्याल आथे मनोज? मोर मन में ये बात ख्याल आथे। हाँ। कि मैं तो तोला अपन बारे में हर एक बात बतलाय हूँ संगीता, कि मोर ये दुनिया में कोई सहारा नहीं है संगीता। न माँ हे, न बाप हे, न घर हे, न दुआर हे, न खेत हे, न खार हे। सिर्फ मैं एक अकेला इंसान हूँ संगीता। संगीता। हाँ? तोर माँ बाप तो होही, अउ कल के डेट में कहीं थाना में रिपोर्ट दर्ज करा दिस कि मोर बेटी ल कोई लड़का भगा उड़ा के ले गे ऐसे करके, तो मैं थाना में सड़ते रह जाहूँ। मोर छोड़ाने बचाने वाला कोई इंसान नहीं होही। तो मैं ये जानना चाहत हूँ संगीता कि तुमन तुंहर घर परिवार में कौन कौन सदस्य हो? ये दे रे, अतिक जान ले गुटुर गू, गुटुर गू, गुटुर गू करत रिहिसे। अभी पता चलही लमसेना कहिके, तहां साले मन टिटिटिऊ, टिटिटिऊ, टिटिटिऊ करही। मनोज। हाँ संगीता। ते मोर घर परिवार के बारे में पूछेस मनोज? हाँ। मनोज, मोर घर में मोर माँ, हाँ। मोर बाबूजी, हाँ। अउ मैं, हाँ। अउ लम सेना, बता देना। संगीता। हाँ। तैं बोलथस तुंहर घर में माँ हे, हाँ। बाबूजी हे, हाँ। तैं हस, हाँ। अउ ये लम, लम के मतलब? ल से लैला, म से मजनू। मनोज। हाँ संगीता। मैं तोला जान से भी ज्यादा प्यार करथों जी। हाँ रानी। अउ मैं तोला ऐसे का बात ला छुपाऊं जी? संगीता। हाँ। तैं तो आज तक मोर से ऐसी कोई बात नहीं छुपाय हस संगीता। मनोज। हाँ। मोर घर में ना मनोज। हाँ। मोर माँ बाबूजी मन ह ना मनोज। हाँ। मोर बर लमसेना लाय हे मनोज। बाप रे। ये दे, चाट बेटा चाट, ये दे गप्पू ल धर मुठा भर। ले देखे, ये टूरी खेले रिहिस खेत में प्यार के फतका, ओमे जाके टूरा अटका। अब कैसे बेटा, टूरी दिस ना जबरदस्त झटका, त काबर ढेरियात हस, दू चार राहपट तो घलो घटका। संगीता। हाँ मनोज। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाय हे। हाँ मनोज। वो लमसेना कैसे हे? Smart boy. Manoj, वो लमसेना ना मनोज, खोड़वा हे मनोज। Oh my God. Sangeeta. हाँ। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाय हे, वो लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। और मैं कैसे हूँ? मनोज, ते तो ना सर से लेकर पाँव तक स्मार्ट ही स्मार्ट हस मनोज। संगीता। हाँ। तोर माँ बाबूजी मन तोर लिए लमसेना लाय हे, वो लमसेना खोड़वा हे। हाँ मनोज। गजब बेइज्जती, गजब बेइज्जती। और मैं पाँव से लेकर के सर तक के स्मार्ट ही स्मार्ट हूँ। हाँ जी। संगीता। हाँ। मोला तोर बात से साफ जाहिर होत हे संगीता। हाँ। कि कल के डेट में कहीं मैं खोड़वा हो गया हूँ ना, तो तैं ये सनौद गांव के दूसरा टूरा ल धर के भागबे। अरे बिल्कुल राइट बात। अरे प्यार मोहब्बत धोखा है, दू चार मुटका दे बेटा, अच्छा मौका है। अरे तेरे प्यार की दुआ आई जिंदगी की बहार में। लोग मरते हैं मौत पर, लेकिन मुझे मारा तेरे प्यार ने। प्यार, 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 प्यार। अब खा दिस ना दियार। नारी, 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 अरे नारी नहीं, तू तो पूरा नरवा बनकर बह गई है। माताएं बुरा न मानना। क्यों? हमने भी एक नारी के पेट से जन्म लिया है, एक माँ के पेट से जन्म लिया है, लेकिन ये वो नारी है, वो लड़की है जो अपनी हुस्न की, जवानी की, खूबसूरती की घमंड कर रही है। याद रखना संगीता, हर कोई लड़की 2000 की साड़ी पहने या 2000 की सलवार सूट पहने ना, तो माधुरी दीक्षित या ऐश्वर्या राय नहीं कहलाता। और हर कोई लड़का मुझ जैसा 2000 का जींस जैकेट पहन ले, तो ऋतिक रोशन या सलमान खान नहीं कहलाता। महकाना है तो अपने चाल और इज्जत को महकाओ संगीता, यही जिंदगी के लिए काम आएगी। अब मारिस रे पूरा खोल के। याद रखना संगीता, पति चाहे लंगड़ा हो, लूला हो, काना हो, भैरा हो, जैसा भी हो, पति परमेश्वर भगवान होता है। उसे ईश्वर की नजर से देखना चाहिए, उसे भगवान तुल्य मानना चाहिए। कसम यार, वह कहते हैं सच बात है, औरत चाहे तो घर को बना देता है, औरत चाहे तो घर को बिगाड़ देता है। ये उन्हीं में से औरत है घर को बिगाड़ने वाली। कसम यार, मैंने तेक अनजाने में बहुत बड़ा भूल कर बैठा, मुझे माफी दे संगीता। मनोज। अरे मोर खाली रिहिसे, धरे रहते ते। मनोज, ए ते का करे बर जात हस मनोज? मनोज, मोला माफी मांग के मोला शर्मिंदा झन कर मनोज। मैं कहे रहेंव ना, मरी जहूँ, नी बाँचों। मनोज, गलती तो मोर से होय हे ना मनोज, माफी तो मोला मांगना चाहिए मनोज। सच बात है यार, गलती तो ना ही इनसे हुई है, ना मेरे से हुआ है, गलती तो दोनों से हुआ है दोस्त, क्योंकि ताली एक हाथ से बजता नहीं, ताली तो दोनों हाथ से ही बजता है। काट डालूंगा हम दोनों हाथों को, अगर बजा ताली अगर गलत इरादे के लिए तो। क्योंकि दोस्त, जब मैंने इनसे कोई प्रेम का रिश्ता रखा, नाता रखा, तो मैंने इनसे कोई बात पूछ न पाया, ना ही इन्होंने बतलाई। आज अनजाने में मैंने इतना बड़ा भूल कर बैठा, इतना बड़ा पाप कर बैठा। आज मैं इतना शर्मिंदा हूँ, इतना शर्मिंदा हूँ कि आज इस सनौद गांव की गलियों में चेहरा दिखाने काबिल नहीं। धर बाबा जी के ठुल्लू, जा बेचबे। कसम यार, बचपन से लेकर अब तक माँ बाप का प्यार नहीं पाया, भाई बहन का प्यार नहीं पाया। सोचा था कि इस भरे जवानी में किसी लड़की से प्रेम हुआ है, इस प्रेम को जिंदगी भर कामयाबी हासिल करूं, साथ रखूं, साथ निभाऊं, लेकिन नहीं, बीच मझधार में इतनी बड़ी धोखा। वह कहते हैं सच बात है। अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है, कि राहों में ना जाने कितना झमेला है। अरे जिंदगी की राहों में ना जाने कितना झमेला है। अरे दर्द तो अनेकों है यार, लेकिन उस दर्द को झेलने वाला मुझ जैसा गरीब अकेला है। संगीता। हाँ मनोज। तैं बोलथस तोर माँ बाप मन तोर लिए लमसेला हे करके ना। हाँ मनोज। संगीता, अभी में कुछ नहीं बिगड़े हे संगीता, हम तो अपन कदम ला कहीं आगे बढ़ाए बर जात रहेन, मगर हमर कदम हमर गांव तक ही रह गे हे। संगीता, तैं तोर लमसेना पति परमेश्वर के शरण में जाबे तो सात जनम तक के सुख पाबे संगीता। अउ तैं मोर जैसे बेसहारा के पीछे पड़बे तो दर दर के ठोकर खाबे। संगीता। हाँ मनोज। मैं तोला तोर पति परमेश्वर तोर लमसेना के शरण में ले जाए बर तैयार हूँ। चल संगीता। नहीं चल। मनोज, मनोज, ये ते का करत हस मनोज? मनोज, तोला पता हे मनोज, मैं तोर कारण अपन घर परिवार, अपन माँ, अपन बाबूजी, मैं सब कुछ ला त्याग के तोर साथ जिंदगी बिताहूँ कहिके आ गे हूँ ना मनोज। अउ मनोज, ते बोलथस, चल मैं तोला तोर घर में छोड़ दूं बोलथस मनोज। मनोज, मैं नहीं जांव मनोज। संगीता, ते कोई नादान नहीं हस रे पगली, ते एक समझदार हस संगीता। समझदारी अपना रे पगली, तोला जाए बर पड़ही। चल संगीता, चल। नहीं मनोज, मैं बोल देंव ना, मैं नहीं जांव, मतलब नहीं जांव मनोज। ते आ जा वो, ते आ जा वो। संगीता। हाँ मनोज। ते मोर पास बोलत नहीं हस, मगर मैं तोर दिल की बात, तोर मन की भावना समझत हंव संगीता। ते सोचत होबे, अगर लमसेना के पास जाहूं, लमसेना मोला धुतकारही, मोला चमकाही, तो मैं कहाँ जाहूं, ऐसे करके सोचत होबे संगीता। संगीता, मैं तो तोर साथ में जात हंव ना, अगर किसी प्रकार के कोई बात आही ना संगीता, तो मैं तोर साथ साथ हंव, मगर तोला जाए बर पड़ही संगीता। चल संगीता, चल। मनोज, अगर ते मोर साथ में हो कथस ना मनोज, त मोला कोई बात के चिंता नहीं हे मनोज, मैं जाए बर तैयार हंव मनोज। संगीता। हाँ। जाए बर तैयार हस ना? हाँ मनोज। लेकिन एक बात याद रखना संगीता, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना, और प्यार मिल जाए तो इनकार मत करना। हो सके प्यार को जितना निभाना है निभा लेना संगीता, लेकिन किसी की जिंदगी को मुझ जैसा बर्बाद मत करना। बदनाम हो गेंव गोरी वो। रो बेटा, रो रे, रो रे। तोरी मया म पगली। बदनाम हो गेंव, बदनाम हो गेंव गोरी वो। बदनाम हो गेंव गोरी वो। तड़प बेटा, तड़प रे, तड़प रे, तड़प रे। तोरी मया मोर बनी बदनाम हो गेंव, तोरी मया मोर बनी बदनाम हो गेंव। बदनाम हो गेंव गोरी वो। बदनाम हो गेंव गोरी वो। तोरी मया मोर बनी बदनाम हो गेंव वो, तोरी मया मोर बनी बदनाम हो गेंव वो। ला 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 ला, ला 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 ला। बदनाम हो गेंव गोरी वो। बदनाम हो गेंव गोरी वो। तोरी मया मोर बर बदनाम हो बदनाम हो गेंव लेड़गी वो। ये दे, नौकरी, नौकरी कहत रहिसे, मिल गे मोहब्बत के नौकरी। जात हंव रे दादा, हमर मामी ममा ल बताबो, संगीता नौकरी में लग गे कहिके। रामा, मा, मा, रा, मा, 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 मा। अरे मामा क्या? आज तो बढ़िया खुश हे जी। अरे यार, बड़ खुश हंव, मामी कहाँ हे जी? घर में हे ना। अरे जल्दी बला, जल्दी बला। आओ। ओ साहब। का होगे सियान? भांचा बलाथे तोला। अई, का होगे भांचा? अब्बड़ खुशी के बात हे मामी। अई, का खुशी के बात हे गा? हमर गा संगीता ना। हाँ। नौकरी में लग गे। मोरे बुद्धि डोकरा, बूदे। हाँ, एकरे बूदे। एकरे बूदे। अउ संगीता ल इहाँ पहुँचाए बर ओकर साथ में कोन आथे? कोन आथे भांचा? नरेंद्र मोदी। देखो दीदी हो, आज तक ले तुंहर मन घर नानचुन मंत्री ह नइ आए होही, अउ हमर घर वहा दे अतिक बड़ प्रधानमंत्री हमराए ल आथे। हाँ। सुनत हस भांचा? हाँ। अब अतिक बड़ मंत्री हा हमर बेटी ला पहुँचाए बर आवत हे। हाँ। तब परघा के लाबो गा। हाँ, ला परघाव। मोर तो बिना घुमाए गिरहा नइ कटे। सुनत हस भांचा? काए? गड्डी गड्डी पैसा लही, त तुहीच ला धरही गा। हाँ, मिहीच धरहूँ। अई, त चल ना मोर संग में तहूँ हा पूजा करे लागबे गा। हाँ, चल, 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 चल। कि मम्मा मोर तहूँ लहर लहरा। हाँ, मोरो पूजा करो। हाँ, जा, नरियल ला फोड़बे। सोटा नहीं सुतब तो। पाथरा ला पटक देबे, छरिया जाही, लइका मन छीन झपट के खा ली। ऐसे तो है। जा, जा। ए डोकरा, ओ। कैसे घुरघुरहा बरोबर करत रथस कथो? तो मोर आरती लेथो, मैं भगवान के पूजा करत हूँ ना। अई, ते पूजा करत हस? तो? सुन ना डोकरा, हाँ। कत्तिक बड़ हमर तकदीर। हाँ। अई, हमर बेटी आज नौकरी में लग के आ गे हे। त का सोचे हस सियान? मैं हा? हाँ। मैं का सोचूं? तोला का चीज के टेंशन या मोर रहत ले? अच्छा। अई, हमर बेटी हा नौकरी में लग गे, हाँ। हमर घर का चीज के कमी? नहीं है, कमी नहीं है। पूरा एक गांव भर ला पार्टी देबो सियान। अच्छा, खाना पीना के हो? हाँ सियान। तो बनेच के बात है सियान। अई बनेच के बात है कथस। हम अच्छी सही सिरा है। त काला सिरा जाही कहा दे। अई त खाना पीना में का रही तेला जानथस ते हा? त मैं कैसे तीज छा जानबे? अ ते काला जानबे सियान? तोरे बुत्तो है। त मोरे बुत्ता आया। अई बोकरा खवैया बर बोकरा। अउ बधिया खवैया बर बधिया। अच्छा बे, होता जमा है। कुकरी खवैया बर कुकरी। अंडा खवैया बर अंडा। ए भांचा। काहे? अंडा के नाव ला झन ले भांचा। काहे? ओकर विस्तार बाढ़ही गा। ओहो, बाद में मुसेटबो। हाँ भांचा, अई सुनत हस डोकरा? ओए। मैं ओ खाल्हे पारा म जावत हों। हाँ। अउ ते ये डिपरा पारा म चल देबे। अच्छा का? बाकी बांचही तेला मैं निपटावत हों। मोर हाथ दुरिहा हे। हाँ। त मैं हा एक कनिक अघवात हों। अघवा रहा। ले सियान। मैं बाद में चल दूँ। हाँ सियान, ये सुनत हो दीदी हो, आज हमर बेटी संगीता हा ना नौकरी में लग के आ गे हे, त ओकर खुशी में हमन जम्मो ये गांव भर ला पार्टी देथन या। आओ, झारा झार खवाओ भले। पूरा झारा झार के पार्टी या। अउ सुनत हो, मुड़ी ल मत गड़ियाओ, रब ले आहू ना, अई तुही मन ला कमाना हे अउ तुही मन ला खाना हे या। अई हमर घर तो कमइया नहीं हे, तेला तुमन जानतेच हो। अई एक कट्टा के उरिद दार ला बोरे हों बैरी हो। बाप रे। अउ वो दू कट्टा के बेसन हे या। पूरा टेंशन हे या। अउ ये तीन कट्टा के आटा हे दीदी हो। गए, आ तो पूरा घाटाच घाटा हे। ये भैया हो, तहू मन आहू गा, कुछु कोई तैयारी ला तहू मन ला करे लागही गा। जल्दी आहू, त जल्दी कमाओ, जल्दी खाओ या। ये दे रे, कढ़ाई में तेल उलदा नहीं हे, पूड़ी चूर गे। ये भांचा। काए? मोला समझ नहीं आए। हाँ? आज तक ले तोर ममा हा अइसे मोला टीप अंगरी में नहीं छुए रिहिसे। त आज कइसे मारथे भांचा? वो तोला थोड़े मारत हे मामी। अई? वो ते पूजा करेस ना। हाँ। त ममा तोल प्रसाद देथे। प्रसाद देथे? हाँ, त वइसन में हम झोंकबो भांचा। झोंक, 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 अउ ले। अई, ले सियान दे। ओली बढ़िया फरियारा। दे दबा के। अभी ढंग से दिहूँ। अई देव ना या, कइसे करथो? ये दे, अभी निकल बने चांटबे, पंचाबड़ी हे। ये तोर चालबाज हे। अई, का मोर चालबाज हे या? हाँ, मोरे बुध चलत हे। हाँ भाई, तोर बुध चलत हे ना? हाँ, मोरे बुध तो चलत हे। हाँ। त मोला समझ नहीं आथे, ते कइसे तइसे मारत हस, तेला बता। पैसा कहाँ करे? अई, का पैसा ला या? 50,000 ला। अई, 50,000 लगी? हाँ। अई, ओला तो संगीता ह नौकरी में लगिस हे त दे हों। अइसे का हे? अच्छा नौकरी में लग के आए। गिनबे, तुका लगा के पैसा गिनबे नोटे नोट। अई। अई। मार टूरी ला। अई, ये संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। सुनत हस संगीता? हाँ माँ। मैं तोला नौकरी में लगेस त पैसा दे रहेंव, ते पैसा हा हावे का कहत रहेंव या? वो का हे ना, हमन हा पार्टी देथन गांव भर ला। हाँ। त वो तेल वेल टीपा ले बर ना, एकन पैसा खंगत हे, त आधा पैसा ला दे रहिते कहत रहेंव बेटी। माँ, ओ पैसा के बारे में पूछेस माँ? हाँ संगीता। माँ, ओ पैसा तो ना घूमे फिरे तहन पूरा खर्चा होगे माँ। अई, एक आध कन तो बाँचे होही बेटी, ओती ओती पैसा ल ते कैसे खर्चा कर डरेंव कथस? नहीं माँ, एकोच रुपया नहीं बाँचे हे माँ। अई, कैसे गोठियाथस संगीता? माँ, मैं तोला का बात ला बताओं माँ? अई, का बात ला बताओं कथस बेटी? हर सुख दुख ला एक दूसरा त गोठियाथन या, महतारी बेटी तान या। माँ, मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ। अई, ऐसे का गलती ले कर डरे संगीता? माँ, जे मोर सना हे, तेला तेहा मंत्री समझत हस ना माँ? अई, त वो ओकर ले बड़े पद के होही संगीता। नहीं माँ, ओसन बात नहीं हे माँ। अई, त कैसन बात हे या? माँ, वो कोई मंत्री नो हरे माँ। अई, त कोन हरे बेटी? माँ, वो तोर दामाद हे माँ। याद रे, मैं सुने रहेंव अउ देखे रहेंव कि टूरी टूरी मन सउत होथे, हमन तो टूरा टूरा सउत होगे। संगीता। हाँ माँ। ते ये बात ला झूठ कहिके बोल दे बेटी। नहीं माँ, ये बात ह सच्ची माँ। सच्ची ये बात ह? हाँ माँ। त तोर मुँह जरा भी नहीं खियाइस ये बात ला बोले बर? अई, अउ नाक ला ऊंच करके तेहा घर में अउ आगेस। अई, का कमी होगे हमर प्यार में, जो आज दिल ला दिखात हस ते हमन ला? अई, तोर असन लड़की ला तो चुल्लू भर पानी में डूब के मरना चाहिए। अउ ते नाक ला ऊंच करके ये दमांद तोर कहिके आत हस, तेहा मोर घर से तुरंत निकल, तोर सूरत एक मिनट मोर घर में। माँ, माँ, नहीं, माँ, माँ। तुरंत निकल। माँ, अइसन मत कर ना, माँ। अइसन मत कर, माँ कथस। अई, का कमी होगे? अई, अतिक पढ़ाय लिखाय, आज इही दिन देखे बर मैं तोला अतिक पढ़ाय लिखाय हंव। माँ, मोर से गलती होगे, मोला क्षमा कर दे ना, माँ। गलती होगे, क्षमा कर दे, क्षमा कर दे करत हस। अई, तोर खातिर आज तोर ददा हमला कुट-कुट ले मारत हे। अई, आज तक ले हमला अइसे टीप अंगरी में नइ छुए रहिसे। ते निकल मोर घर ले। माँ, माँ, नहीं, माँ, नहीं, माँ, माँ। ये गांव वाले मन का कही? अई, कतिक मोला घमंड रिहिस मोर एक झन बेटी कहिके। अई, आज ते मोर घमंड ला चूरा चूर कर देस। मोला क्षमा कर दे ना, माँ। क्षमा कर दे, क्षमा कर दे। माँ। अई, नाक ला ऊंच करके ते ओ घर में आ गेस। एक दुनिया वाले मन हमर ऊपर थूकही रे। ए डोकरा। तारू पारे हे अभी। वाह टूरी, अच्छा नाम कमा हे। बाबूजी, कॉलेज पढ़े जात हे कहे। पैसा कहाँ करे रे? हैं? कहाँ करे? माँ, बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। तो क्षमा मांग हे। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। चल निकल। तहूँ निकल, तहूँ निकल। ए, दो चार बार तहूँ निकल। हाँ, दोनों कोई ला निकाल, हमन दूसरा देख लेबो। मोर घर में होना के नहीं है। ए राउड़ा। बिना डिटर्जेंट के धो दिस रे। ए सियान। जय राम जी मोदी सरकार, कैसे आना जाना होथे रे? मैं कोई मोदी नेता मंत्री नो हूँ। अच्छा। मैं तो यही गांव के एक आम आदमी हूँ गा। अच्छा, आमा के गुठलू। हो, आमा के गुठलू चुचर के फेंकबे। हव, पी के आबे तहन मेड़ पार में लेके खोंचहूँ। ये बता, ते दाई ल काबर मारत हस? मोर आदमी रे, पीटों कहीं करो रे, तोर का मतलब? बात तो सही है दादाजी, वो तोर आदमी, तोर घरवाली, तोर बाई हरे, मारस चाहे कहीं करस, मगर अभी जो ते मारत हस ना, त मैं तोर लड़की संगीता ल तोर घर में पहुंचाए बर आए हों ना, त तैं मोला देख के मारत हस। तोला देख के मार बाबू, आँखी मूंद के मारत हों मैं रे। सोच दादा सोच, अगर मोर जगह कोई दूसरा लड़का रहतिस ना, तोर लड़की 50,000 रुपया लेके आए रहिस हे, 50,000 रुपया ल अपन जेब में रख लेतिस अउ तोर लड़की ल परदेस में लेके बेच देतिस। हाँ, वो बइला भैंसा हे, बेच देतिस। वहाँ दलाल कोचिया के के झन बेचत हस रे। लेकिन नहीं दादाजी, मैं वो इंसान नो हूँ। मैं तो यही एक छोटे से गांव सनौद गांव के गरीब माँ बाप के बेटा हूँ। एक पढ़े लिखे इंसान हूँ। गांव की इज्जत का होथे, एक समाज की इज्जत का होथे, एक माँ बाप की इज्जत का होथे, एक घर परिवार की इज्जत का होथे, ये चीज मोला मालूम हे दादाजी। अउ यही इज्जत ला बरकरार राखे खातिर आज ये तोर लड़की संगीता ल तोर घर में पहुंचाए बर आए हों। मोला तो पता चले हे कि ये लड़की के लिए लमसेना लाए गे हे करके। रखना नहीं रखना, फाइनल बात लमसेना से ही किया जाए। पल भर के लिए कोई हमें प्यार कर ले, झूठा ही सही। ओए, hello. Any problem last time? बोलो। अरे यार, इधर देख, दाएं साइड। कौन? अरे वो मेड़ पार के हीरो। हाँ, सब बने बने गा। मैं समझ गेंव तैं काबर आए हस तेला। इही पूछे बर आए होबे कि मोर पिक्चर हिट होइस कि नी होइस, हैं? अरे सुपर हिट रे पगले। का जले म नमक डालथस यार। कोशिश तो फुल करे रहेंव, बेईमान गलबे नी करिस यार। सुन ना। हाँ, सुना ना। वो लाए हों यार। ला डारे? हाँ। अरे मउहाई कि पौवाई कि बियर कि ब्रांडेड? हाँ। अरे यार, वो पिए खाए के नो हे भाई। तो जी? वो संगीता ल लाए हों। त काबर लाय हस लेड़गा? लेग नी जाए रहते रे। अरे रख ले यार। छोड़ साले ला, नी रखों बे। अरे रख ले भाई। तिही रख ले बे। काबर नी रखस? अस्कट लग गे बे। अरे रख ले भाई, रख ले। यार रख ले भाई, रख ले, बोल रहा है बेवकूफ। अभी तक तो प्यार की बड़े बड़े बातें कर रहा था। पता है प्यार के चक्कर में कितने लोग, कितने नौजवान, कितने स्टूडेंट मारे गए। अगर पढ़ाई के साथ साथ मेहनत करना सीखा होता तो दो पैसे के चक्कर में आकर आज इस लड़की के जाल में ना फंसता। कोढ़िया कहीं के। अरे बेवकूफ नादान लड़की। मोला क्षमा कर दे, मोर से गलती हो क्या खाक माफ कर दूं जी? भूल गे तोर माँ बाप को, जिसने तेरे मुंह पे निवाला डाला। भूल गए तोर माँ बाप को, जिसने तुझे उंगली पकड़कर चलना सिखाया। और भूल गए तैं चार समाज को, जिसने तुझे मान और सम्मान दिया। हर माँ बाप चाहता है कि मेरा बेटी या बेटा एक दिन पढ़ लिख कर मेरा नाम रोशन करेगा। और सिला दिया ये तेरा प्यार। गांव के गलियों में सर उठा के चलने वाले माँ बाप के सर को झुका दिया ये तेरा प्यार। अपने प्यार को पाने के लिए माँ बाप का इज्जत, मान सम्मान सब कुछ बेच डाला। उठ, उठ, उठ। अबे, तू अभी तक यहीं खड़ा है? तुम्हें क्या लगा बे, कोई पिक्चर चल रहा है? अरे, तूने तो क्या काम किया है भाई। अबे, तेरे समझदारी को देखकर तो मैं तेरे समझदारी का गुलाम हो गया। अबे नमस्कार, अबे नमस्कार, नमस्कार। अबे हाथ धोया है कि नहीं धोया है? 1 मिनट हुआ है सैनिटाइजर लगाया। अच्छा हुआ बता दिया, साले प्यार में मर रहा था, कोरोना में मारा जाता। तूने तो क्या काम किया है दोस्त। अगर तेरे जैसा हर लड़की या लड़का समझदार हो जाए तो कोई बेटी या बेटा अपने माँ बाप, अपने समाज, अपने गांव से जुदा या बदनाम ना होगा दोस्त। हाँ यार। सच बात है यार। हाँ। अगर तू इसे लेकर चला जाता, हाँ। तो इन सब का बदनाम होता। पर कहते हैं दोस्त, क्या? ये किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। इस घर में तो मैं आया था बेटा बनने के लिए, लेकिन आज किस्मत के खेल को देखता हूँ दोस्त, तो ये किस्मत का खेल तेरा साथ दे रहा है। मतलब? मतलब नहीं समझे? नहीं। अरे पगले, अगर तू यहाँ से चला जाएगा तो तेरे रास्ते में मौत के सिवाय कुछ नहीं है दोस्त। अगर तेरे जैसा समझदार लड़का मर गया तो हमारे देश, हमारे गांव को कौन संभालेगा? इस देश और समाज को तेरे जैसी की जरूरत है दोस्त। अरे यार, मेरे पास तो घर दुआर सब कुछ है। अरे यहाँ नहीं तो वहाँ जाके जी लूंगा। मामा! हाँ जी। कमान। सामने हो जी। देखे ना मामा, हाँ। ये किस्मत के खेल बड़ा अजीब हे। हाँ, अजीब हे जी। ये घर में तो लाए रहे मोला बेटा बनाए बर। हाँ। लेकिन आज किस्मत के खेल देख मामा, मोर से अच्छा होनहार, समझदार और पढ़े लिखे लइका मिल गे। हावे, हावे। ये जिंदगी के रास्ता में बहुत कांटा हे मामा। जे रास्ता में ये चल सकथे ना, वो रास्ता में मैं नहीं चल सकूं। सही बात हे जी। अब का मतलब बेटा, मामा, अगर तोला उठा के दो कदम नहीं चल सकूं, तोर बुढ़ापा के लाठी नहीं बन सकूं, तो मोला तोर बेटा बने से कोई मतलब नहीं हे। हाँ। मोर तो घर दुआर सबो हे मामा। हावे, हावे। अरे यहाँ नहीं तो वहाँ जाके जी लूहूँ। मोर किस्मत में कोई छोकरी नहीं, एक आध झन डोकरी तो होही। ओहो, आ डोकरी डोकरा ही खोजा जी। हाँ। बढ़िया संसार खोजा। हाँ मामा, देखा ना दोस्त, ये किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। हाँ यार। कल के डेट में मेरे पास सब कुछ था दोस्त, लेकिन तेरे पास कुछ नहीं था। आज भी नहीं है। हाँ, लेकिन आज तुझे सब कुछ मिलने वाला है। मतलब? मतलब नहीं समझे? नहीं। अरे पगले, तेरे पास माँ बाप नहीं था। हाँ। माँ बाप मिल जाएगा। अच्छा। अरे घर दुआर जमीन जायदाद नहीं था। हाँ। ये सब कुछ मिल जाएगा। अच्छा। और बीबी तो फ्री में दे दिया बे। कहते हैं दोस्त, जिसकी किस्मत में जो रहता है उसे वही मिलता है। और जिंदगी जिंदगी क्या, जिस जिंदगी में कोई खुशी ना हो। कहते हैं दोस्त, जैसे राम सीता के लिए बना था और राधा किशन के लिए बना था, उसी तरह ये तेरे लिए बना है दोस्त। बस जाते जाते यही कहना चाहूंगा। क्या? कभी ना भुलाना, कभी ना भुलाना उन माँ बाप को, जिन माँ बाप ने अपने बच्चों को अपने पलकों के छांव में फूलों की तरह पाला है। नफरत की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार। नफरत की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार। इस पाप की नगरी को छोड़ के नाता जा प्यारे, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार। झिमिर झिमिर पानी बरसे, झिमिर झिमिर पानी बरसे, अउ पथरा म रचगे काई। ये टूरी बर लमसेना आए रहेंव, माँ कसम लटपट बाँचेंव दाई। सच बात है संगीता। हाँ मनोज। किस्मत का खेल बड़ा अजीब है यार। भगवान ने हमें इस दुनिया में भेजा है ना, तो हर एक इंसान की किस्मत में किस्मत का लकीर खींचा है, और उस किस्मत के लकीर को मेटने वाला आज तक इस दुनिया में कोई माई का लाल पैदा नहीं। सच बात है संगीता, राम सिर्फ सीता के लिए और सीता सिर्फ राम के लिए, राधा सिर्फ किशन के लिए और किशन सिर्फ राधा के लिए, मनोज सिर्फ संगीता के लिए और संगीता सिर्फ मनोज के लिए। संगीता। हाँ मनोज। लाख जुदा करने के बाद भी जुदा ना हो पाई संगीता। हाँ जी। कहते हैं ना, अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले। अरे दुआ है हमारी कदम कदम पर तुझे प्यार मिले, दामन भी कम पड़ जाए संगीता। हाँ मनोज। ऐसा तुम्हें वो प्यार मिले, ऐसा तुम्हें वो प्यार मिले। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, मेरे दिल में यूं ही रहना। आए। मेरे दिल में यूं ही रहना। तुम प्यार प्यार बन के आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। हरिओम।